हलो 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 मो घर आगे सकाल किए आनी अलिया पकई गला जोगुणी खाई राउताणी काम आउ हलो ए राउताणी कुआड़ गलु विष खाई मल्लु ना कौन शही पड़लु कुआड़ गलु बा कौन है कौन है कहीं सकाल आउरा होउछलो हलो हेई तो आखने को सुखुआ कंटा मरा आइछि देखुनु मो घर आगे अलिया उरा पकई आइछु अरे मु के घर आगे अलिया पकईबिलो तू तो मो घर आगे गोटा अलिया हलो मु अलिया अरे तोर से एक लोग तू गोटा अलिया चोरी बेटे सब गाय ठुसा बेटे ने आने जाए जा के से कोन को हलो कहू कनक बा कहू कनक तोनी कहू कनक बा तू अलिया पकई तू उठाइबु आलो यारे कुआड़ चली आउछु आज तोर दिन को मोर दिन आस बा कनक ना कहि पळेला आ बा कुआड़ गलु बा कौन है शांति बाबा काहे सकाल चल चलो जो माइक ना धरी घर भीतर पसाई दिला रात रे देख तुम आइक ना एठी अलिया पकई जाइछि देख ओलिया हम घर ने ना दांड रे दांड ना बा हां कहि दियो तमरा को सम्मान अछि स्वाभिमान के प्रति सब